जी, बाइट ले लो महाराज, ट्रांसफर। साहब आए ना, में उं'दे कोल गे ते साढ़ा ट्रांसफार्मर लग्गी गेआ जी। मेरा नांऽ तारा चंद ऐ, में इस वार्ड मैंबर ऐ। ते अज्ज 3-4 दिन होए ट्रांसफार्मर फकोए दे। ते पैह्लें बी आया, 2-4 दिन कड्ढे ते ओह् बी फकोई गेआ। हून असें डीडीसी मजोत्रा साहब हुंदे कन्नै गल्ल कीती। इ'नें अज्ज कल तक ट्रांसफार्मर दा मंजूर कराई ओड़ेआ। और इत्थै महात्मा गांधी ने दिक्खियै अफसोस करना कि लोक परेशान हे ते इं'दी लोकें दी परेशानी दिक्खियै इ'नेंगी बी बड़ा तरस आया। इ'नें जेह्ड़ा ट्रांसफार्मर ऐ, ओह् अज्ज गै इशू कराइयै हून लोआई दित्ता गेआ। अस बहुत ज़्यादा शुक्रगुजार आं इं'दा। और इस किस्म दे लीडर होने चाहिदे, इस किस्म दे जेह्ड़े गरीबें दी मदद करने आह्ले लोक होन, ओह् अच्छे न। की के साढ़े मजोत्रा साहब शुरू तो लेइयै साढ़े नै चलदे आए न। हून उं'दे मुड़े न, एह् उं'दे कोला बी बधियै कम्म रक्खा दे न। सानूं कोई मसूस निं होआ दा कि मजोत्रा साहब गैप न जां इसी नेईं हैन। उं'दे कोला बधियै सानूं, मतलब, एह् साढ़े कम्म आवा दे न, बड़ी अच्छी गल्ल ऐ। अस इं'दा बहुत ज़्यादा शुक्रगुजार करने आं और बधियै कोला बधियै कम्म करा दे न। जै भीम, जै भारत। अज्ज अस खोखेआल गांव दे पिंड दे जेह्ड़ा ढट्ठे बाड़ा इक वार्ड ऐ, उत्थै आए दे आं। इत्थै कल अस इक मातमदारी होई दी ही म्हल्ले च, उत्थै अफसोस करन आए। असें दिक्खेआ, उत्थै उसलै पता लग्गेआ भी इत्थै इक ट्रांसफार्मर जेह्ड़ा ऐ, ओह् खराब होई चुके दा ऐ, डैमेज होई चुके दा। उस्सै बेल्लै एक्सीन साहब कन्नै गल्ल कीती गेई और कल शामीं इं'दा जेह्ड़ा ट्रांसफार्मर हा, ओह् इशू होई गेआ, जेह्ड़ा कि अज्ज इंस्टाल होई गेआ ऐ। इ'नें पिंड दे लोकें बहुत ज़्यादा शुक्रिया अदा कीता ऐ। में बी अपनी तरफा एक्सीन साहब दा, पूरे डिपार्टमेंट दा, एडमिनिस्ट्रेशन दा शुक्रिया अदा करना और अपने ग्रां दे लोकें गी आश्वासन दिलाना, जिस बेल्लै बी कोई किसे प्रकार दी बी कोई दिक्कत होंदी ऐ, परेशानी होंदी ऐ, तुस लोक उस्सै बेल्लै फोन करा करो। अस 24 घैंटे थुआढ़ी सेवा च ऐं और कोशिश करने आं भई ऐसा कोई बी कम्म ऐ, जिस बेल्लै बी तुहानू जरूरत ऐ साढ़ी, तुस बेझिझक होइयै साढ़े कोल आओ, सानू फोन करी ओड़ो। कम्म थुआढ़ा ऑन स्पॉट होएगा, जल्द कोला जल्द होएगा और थुआढ़ी सेवा ताईं बिच बैठे दे आं। जै भीम, जै भारत। मजोत्रा साहब जिंदाबाद! मजोत्रा साहब जिंदाबाद! मजोत्रा साहब जिंदाबाद!